और नमस्ते प्रणाम हर हर महादेव। तो ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव के जय जय शिव शंकर फाड़ दले बा गणिया उनकर फाड़ दले बा। तीनों ही तो लोग के तीनों ही तो लोग गणिया अकेला फाड़ दले बा। हाँ भाई, तो सब प्यार दुलार हवे केकर प्यार दुलार हो खेसारी फैंस के। ओकनी ये का बजे भरुआ फैंस के दसरा खुद खत्म बड़ा सो। तीन तीन स्टार के अकेला नाप दल बा गाड़ के गहराई। समझ गए तब तनिक बुझात नहीं खे। हाँ तब मरल लिबा दिल बा धक जिबा दिल बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल जी नाम बा। बुझ गए भाज बचा तरह सो के हई कइले बा हौ कइले बा मा झटियो नहीं खाऊ कर ले खेसारी लाल यादव के तहनी के झटिया ना उखड़ बस। बुझ गए हाँ पूरी अकेला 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 पेन्हा दिल बा नेटी पर ले तहनी के नेटी पर ले। बुझ गए हाँ पेन्हा दिल बा एकदम सब क्वालिटी ह। बुझा गई तीन उ गाना के तनी के कॉपी कोइले बड़ा सा गोले बड़ा सा। आ एगो ऐसन गाना देवघर के गाना जौन मार्केट में तराही माम चले बा तराही माम ट्रेंडिंग में चल रहा बा। उ ना मंदिर खुलल बा ना कहीं टिकटॉक टाइट पर कहीं नहीं बा खाली खेसारी के फैंस के वजह से ही मार्केट में यूट्यूब पर तबाही में चल बा। तो हनी के मान के बारे हित बा भणुआ फैंस हिजड़ा जा स चमचई कर स चुपचाप फालतू ना। हाँ तनी के बाप बाप हवन खेसारी लाल यादव। समझ गए सब एगो भोजपुरी शेर एक भोजपुरी शेर तनी पर भारी पड़ गई बाबे गाड़ फाड़ दिल बा तनी संगे गाड़ फाड़। बुझ गए सब चल सब।